माँ जानकी सीरीज प्रेजेंट। सुपर मोहिनी रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। यार के गिजल समान बारे भतार करत परसान बारे। यार के गिजल समान बारे भतार करत परसान बारे। जरत जवानी बढ़ेला परेशानी भइल मिजाज टना टन बा। अरे ससुरा में मारता भतार दाना दन बा, भतार दाना दन बा, भतार दाना दन बा। ससुरा में मारता भतार दाना दन बा, भतार दाना दन बा, भतार दाना दन बा। भतार दाना दन बा। भतार दाना दन बा। भतार दाना दन बा। चट चट करे लागल चोली में लाशा मिस देले जो बंधई के बाचा, मिस देले जो बंधई के बाचा। चट चट करे लागल चोली में लाशा मिस देले जो बंधई के बाचा। चुए लागल पानी चढ़ल बा जवानी भइल जो बन थाना थन बा। अरे ससुरा में मारता भतार दाना दन बा, भतार दाना दन बा, भतार दाना दन बा। अरे ससुरा में मारता भतार दाना दन बा, भतार दाना दन बा, भतार दाना दन बा। भतार दाना दन बा। भतार दाना दन बा। राइटर राकेश ऋषि बादशा बिहारी घायल पर में पिया दे बेले गारी, दे बेले गारी, दे बेले गारी। राइटर राकेश ऋषि बादशा बिहारी संजीत पर में पिया दे बेले गारी। छोरे लगल पानी हिट बजबानी छन के बदन अंगे अंग बा। अरे ससुरा में मारता भतार दाना दन बा, भतार दाना दन बा, भतार दाना दन बा। ससुरा में मारता भतार दाना दन बा, भतार दाना दन बा, भतार दाना दन बा। यार के गिजल समान बारे भतार करत परसान बारे। जरत जवानी बढ़ेला परेशानी भइल मिजाज टना टन बा। अरे ससुरा में मारता भतार दाना दन बा, भतार दाना दन बा, भतार दाना दन बा। ससुरा में मारता